उल्टगा, कठा आई ना थारा उल्टगा। अबे देखो डर लागे तो भूत ही भागे। तो जिण टेम रे मायने काई करे, आला किला बांस कटा कटोर जतना देर बठे फेरा दिराई देवे। अर अठीनूं जतना देर बड़ी खुशी वे जणे बी सुवे ने भेजे कुण? जतना दे के जा हथनापुर रे मायने जा परो और पांडवां रे पोळियां रे मायने जा और भीमजी अर्जुन नकुल सहदेव और युधिष्ठिर आपणे बठे जा परो ने बधाई ले। अर के भाई राजा अर्जुन ने जको बठे शादी ब्याव कर लियो है। अर अब आवे थारे गांव में। अर अठीनूं कृष्ण भगवान और अर्जुन जकी टेम रे मायने गयो ना, बे चार पांच सेनाण दिया। कियो के भाई मैं बठे काम आ जाऊं ना, जणा एक गढ़ रे ऊपर एक कांगरा जका टूट जाई, अर छत रे माथे एक बेल हरी है जकी कमळाई जावेली, अर थारो गळे रो नौसरा जको टूट जावेलो, और आंख्यां रो पाणी जको पसीनो जको थारी आंख्यां रे मायने जायलो। तो उण टेम रे मायने बे निशान देखे कोई हगळा भी पक्का मंजूर हा। अर अठीनूं बी दुष्ट रो जगदीश की एक भुजा है जकी जा परी पांडवां री पोळ रे मायने पड़े, उण टेम में भीमजी बड़ा दुखी हो जावे रे, थारे लेर न्याय हो जा रे, हे भगवान, ओ काई काम करियो रे। पांच भाइयां जकां रे मायने मारो भाई खत्म हो गयो रे, जा रे भगवान, थारो मुंडो ही कुण देखे रे। ओळबा देवे उण टेम रे मायने भीमजी जका काई देखो, जावे द्रौपदी री पोळियां के दुष्टनी आ सौकण घोड़ो नहीं देवे तो मारो भाई खत्म कोन होतो। पण भीमजी जा परा ने हेला पाड़े, बगराळ हुयोड़ा। द्रौपदी मन में विचार करियो रे गिरा आयगी आपणी। आडो हाचो ढक दियो और मांयला कुंटा हगळा दे दिया। पण भीमजी रे धन ठाई दरवाजा खुला ही आ। 5-7 पांवडा बेग सिरक परो ठोक्यो, पचीड़ गळे रे मायने क्याड़ घाल परो ने मायने गी। अब आगे द्रौपदा रे ल्यारे भीमजी। द्रौपदी आगे आगे दौड़े, भीमजी ल्यारे ल्यारे भाजे के दुष्टनी ऊभी डबके। भीमजी यो काई थारे के, यो काई करे? मैं के तू सौकण घोड़ो नहीं देती तो मारो भाई खत्म कोन होतो के। कियो भीमजी आछी भोळी बात करो थे, कियो भोळी क्यां ने? तने मारो भाई आ सेनाण कोन दियो के डावे हाथ री भुजा है जकी हथनापुर रे मायने जाली, मैं बठे काम होता ही। कियो कठे भुजा? कियो कोई भुजा वुजा नहीं है, मने सेनाण दिया जका चालो थने बताऊं। देखो गढ़ रे कांगरा है जका चारों हगळा है, पूरा पूरा तैयार है, एक ही खांडो कोनी उड़ो। आ बेल है जकी देख लियो, हगळी डमरका कर रही, कठे आलसी जुड़ी कोनी। अर मारो गळे रो नौसर हारे थे झटको दे रटकली तो टूट जा जणा जाणूं के। अर मारे कठे आंख्यां रो पसीनो है कोई कणी आयो कोनी मारे तो ताणी तो। कियो डावे हाथ री भुजा बा आईड़ी पड़ी है, कियो ल्याओ बा भुजा ल्या परो भीमजी द्रौपदी रे आगे पटकी रखा द्रौपदी रे। काई भगवान ने ओळबा देवे के रे जा रे काळोड़ा डोकी, थारो मुंडो कुण देखे, बेटिया बाप देखे रो लागे पाप। उण टेम में कृष्ण भगवान सन्मुख हुए बठे के अरे अत्ता काई दुखी हुया, थाने काई कष्ट हुयो? कियो के बेटिया बाप और तू अठे आयो मने मुंडो दिखाण वास्ते के। तो उण टाइम में कृष्ण भगवान बेने शांति देवे के थे रो मती, उदास मत हो, मैं र द्रौपदी जावां अबार देख जा परा ने लेन आवां। भगवान बठे रथ सजा परा ने द्रौपदी ने भगवान बठे जावे मासुंद रे मायने, अर जा परा ने आगे अर्जुन जी जका तो फेरा लेवा। पूछो रे के अर्जुन आयो काई काम हो? के आयो तो पिता रो प्राण सांखलो लेण वास्ते हो, पण वो बेटो हांकलो एक नुवो और गळे बंध गयो है। कियो थारो पिता रो प्राण सांखलो गळे वो है, ले हाथों हाथ रथ रे मायने मेल, अर ल्यारे देख भीमजी माता कुंता हगळा बड़ा दुखी है के। अबे बठे देखे तो भाई प्राण सांखलो ओळखे कोनी। तो भगवान बठे काई करे, 108 पिंड बैठा करे के इण मायनूं थारो पिताजी जको ओळख ले के। अब अर्जुन जी चौफेर फिर फिर पाछा आ गया, बोले भगवान मारे तो समझ बारे बात है के मारो जको पिता रो प्राण सांखलो बो बैठो राखो और बाकी ने हगळा ने लोप करो के। तो जिण टाइम राजा पिंड रो जको सांखलो बैठो राखे, बीने घाल रथ रे मायने रे आवे और बठे जा परा हथनापुर रे मायने दागे और सगळा भाई मिल परा ने और केरुड़ा ने बुला परा ने बो सांखलो जको बठे दाग्यो है। अर इण प्रकार आ फळी है। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की। तो देखो काई भगवान रा गुणगान गावे और काई कहवे। हो जी रे कानोड़ा जसोदा रा लाडला। को जी लागे। जिण घरे भात बरबरायो। 56 करोड़ रो माया आयो। रे बुलायो रे बेगो आजो श्याम। आजो श्याम, आजो श्याम, आजो श्याम। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की, बोलिए पवन सुत हनुमान।